इंटीग्रेटेड रिकॉर्डिंग स्टूडियो सुनवर्सा राज सहरसा। ससुरे में मोटाले नैहर में लड़की गाबो ठीक से न खाले पिया बात के प्यार बाटे ससुरे में मोटाले कोई से के होई गइलू एतना घमंडी हो एतना घमंडी बोला रे लंगरिया चलावेले गरिया चलावेले बलमुआ देखेले नहीं लाल झंडी रे गरिया चलावेले बलमुआ देखेले नहीं लाल झंडी रे गरिया चलावेले गरिया चलावेले गरिया चलावेले बलमुआ देखेले नहीं लाल झंडी रे गरिया चलावेले बलमुआ देखेले नहीं लाल झंडी स्टूडियो सुनवर्सा राज सहरसा। गरिया चलावेले बलमुआ गरिया चलावेले बलमुआ देखेले नहीं लाल झंडी गरिया चलावेले बलमुआ देखेले नहीं लाल झंडी।